वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा। या देवी सर्वभूतेषु, या देवी सर्वभूतेषु माँ शक्ति रूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः, नमः तस्यै नमो नमः। सर्वमंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते। चंदन से आदर, कुमकुम से आस्था, पुष्पों से प्रेम अउ शब्दों के समर्पण के भाव ला लेके नमन करत हंव मैं जगत गंता परमात्मा भगवान राघवेंद्र सरकार के युगल चरण ला नमन करत हंव मैं। इहाँ के जम्मो नर नारी ला अपन कोरा म बसइया, जम्मो नर नारी ला अपन पचरा के छांव म रखइया, ए डीह डोंगर के देवी माँ शीतला भवानी के युगल गौरी ला नमन करत हंव मैं। इहाँ बइठे दशरथ सही पिता मन ला, इहाँ बइठे कौशल्या सही महतारी मन ला, अउ हाँसी ठिठोली करत मोर जम्मो मयारू संगवारी मन ला, छत्तीसगढ़ी लोक सांस्कृतिक रिकॉर्डिंग संस्था चलो, आप जम्मो झन के श्री चरण में छत्तीसगढ़ी लोक रिकॉर्डिंग संस्था रंग लहर परिवार ग्राम खल्लारी सलहाई टोला के जम्मो नान्हे नान्हे लइका कलाकार मन के डहर ले कोटि कोटि नमन हे। स्वीकार करहु, स्वीकार करहु, स्वीकार करहु। आव, आव, छत्तीसगढ़ महतारी जेन प्रकृति के एक अनुपम उपहार हे, जेन ला दंडकारण्य, धान के कटोरा आदि नाम से जाने जाथे, अउ हमर छत्तीसगढ़ महतारी ला प्रकृति अनेक अनुपम उपहार से नवाजे हे, चाहे छत्तीसगढ़ के जीवनदायिनी महानदी, अरपा पैरी सोन की धार हो, या भोरमदेव सिरपुर की बोलता प्रतिमा, बस्तर अउ दल्लीराजहरा में लौह अयस्क के खदान हे, त उही छत्तीसगढ़ के एक हिस्सा देवभोग में बेशकीमती हीरा ह मिलत हे। अउ छत्तीसगढ़ के धनी पुनी भूमि राजिम ला भला कोन भुला सकत हे? दंतेवाड़ा के दंतेश्वरी मैया, डोंगरगढ़ के बम्लेश्वरी मैया, रतनपुर के महामाई मैया, ये सब्बो ह हमर धार्मिक आस्था अउ उपासना के केंद्र हरे संगवारी हो। आवव, अउ इही छत्तीसगढ़ी गीत संगीत संस्कृति जेन हमर सांस में सरगम बन के समाए हे, उही जम्मो गीत संगीत अउ संस्कृति ला आप जम्मो झन के बीच में सहेजे अउ बिखेरे के एक विनम्र प्रयास छत्तीसगढ़ी लोक सांस्कृतिक संस्था रंग लहर परिवार ग्राम खल्लारी सलहाई टोला। आवव, आप मन के बीच जिस तरह से रंग के अनेक प्रकार होथे, उही तरह से हमर छत्तीसगढ़ में संस्कृति भी अनेक प्रकार से हे, जेकर कण कण ला आप जम्मो झन के बीच में हर गली चौराहा अउ छत्तीसगढ़ के हर जगह स्थल में लहराए बर रंग लहर परिवार के प्रस्तुति आज आप जम्मो झन के बीच में होए बर जावत हे। तो चलो, ये मंच ला सराबोर करबो प्रथम पूज्य महाराज गणेश जी के चरण वंदन के साथ। तो आइए, आइए, कुछ काम विशेष करते हैं, रोशन गांव गली देश करते हैं और प्रथम पूज्य महाराज के चरणों से आज के कार्यक्रम का श्री गणेश करते हैं, आज के कार्यक्रम का श्री गणेश करते हैं। प्रेम से बोलो गजानन स्वामी की जय। आज आप मन के बीच हमन सगा पहुना बरोबर आहन, मतलब हमन नइ जानन कि इहाँ के दर्शक मन कइसे कइसे हे, अउ मैं तुमन ला जोरदार ताली बजाहूं कथों त हाथ ला खुसेर के बइठे हे। पहली जोरदार ताली बजाओ भाई, प्रेम से बोलो गजानन स्वामी की जय। आओ, आओ, आओ। भगवान गणेश जी के चरण वंदन में खुश होकर के हमर आदरणीय उप सरपंच महोदय श्रीमान कुकराज निषाद जी, जिनकर डहर ले हमर रंग लहर के कलाकार मन ला 50 रुपए की राशि प्रदान करे गे हे। आओ, आओ, भगवान गणेश जी के चरण वंदन ला सुघर आप मन के बीच में परोसे हन। काबर कहिथे, भगवान का दिया कभी अल्प नहीं होता, भगवान का दिया कभी अल्प नहीं होता, और जो टूट जाए वो संकल्प नहीं होता। हार को जीत से दूर ही रखना दोस्तों, क्योंकि जीत का कोई विकल्प नहीं होता, जीत का कोई विकल्प नहीं होता। और उही भगवान के सुघर आशीर्वाद ले कई झन मन कहिथे घलो कि आप मन के बीच गणेश भगवान के वंदना ल परोसे हन, एकर बाद मातृशक्ति के डहर लेके चलबो। कभू कभू मन के बात ला बताए लागथे, अउ जे नइ समझे, तेला समझाए लागथे। अउ तुमन तो वइसन दर्शक हो कि दिन भर ताली बजाए बर जोजियाए लागथे। एक बार जोरदार ताली बजाओ ना। प्रेम से बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। अब आओ, जेन महतारी के अंचल में हम सब झन मन बइठे हन, उही महतारी के वंदन ला आप जम्मो झन के बीच रखेन। काबर कहिथे ना, छत्तीसगढ़ मा जनम धरंव, छत्तीसगढ़ मा जनम धरंव अउ छत्तीसगढ़ मा जियंव मरंव, मोर छत्तीसगढ़ के माटी, तोर सुत उठ के पाँव।